Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रणेते संभाजीराव भिडे गुरुजींचे शिवाजी महाराजांचे विषयाचेर दिवचले मार्गदर्शन कार्यावळ जाली. जे जयकार करतो काय बोलायचंच नाही. पण दुर्दैवाची गोष्ट या देशात म्हणजे माझं बोलणं तुम्हाला असं वाटेल म्हणजे गुरुजी तुम्हीच फक्त शहाणे आहात हो असं नाही. शहाणे नाही पण तुम्ही शिवाजी महाराजांना हिंदू समाजाने ओळखलेलं नाही या मतावरती ठाम. ते ओळखण्यासाठी जो निर्भयपणा, जो निश्चय, जो निर्धार, जी हिंमत ती हिंदू समाजात पहिल्यांदा उत्पन्न केली पाहिजे तर त्यांना ओळखणं शक्य आहे. हरमाल गणेशोत्सव मंडळा वतीन 10वे-12वेचे गुणस्थ विद्यार्थ्यांचा बहुमान जालो. नाट्यगीत गायन सर्त जाली. कल्चरल एक्टिविटीज ऑर स्पोर्ट्स एक्टिविटीज हे भुरग्यांक आयज गरजेचे आहा. कारण तांकां एका प्लॅटफॉर्म एकूच फिल्डान तांकां पुश करप हें योग्य ना. कित्याक तेंच्यांनी आयदर स्पोर्ट्स ऑर कल्चरल एक्टिविटीज पार्टिसिपेट जावंक जाय. म्हणून रिक्वेस्ट करता तुमकां की भुरग्यांक आमच्या दोनूय स्पोर्ट्स ऑर कल्चरल एज्युकेशन हेतून पार्टिसिपेट जावपाचें. दुसरें खरेंच गणेशोत्सव मंडळ हरमल हांकां हे कल्चरल एक्टिविटीजांकूय प्लॅटफॉर्म दितात पूण तेंच्यांनी आयज दाखोवन दिलें की तेंच्यांनी एज्युकेशन फिल्डान जे गांवांत फर्स्ट येतात तांकांय बऱ्या खातीर तांकांय फेलिसिटेट केल्यात. पारशा वुमन्स एंटरप्रिन्युअरशीप कार्यावळ जाली. आमी फक्त गव्हर्नमेंट जॉब करतली अशें म्हणून जायना आनी आमी तो मेळोवपा खातीर अशीच वर्सां आमची फुकट वता. पण आमच्या भितर इतली कला आसा जाचो आमी उपयोगूच करिना. बायल मनशेक म्हणटात देवान फुरसत से बनाया अशें म्हणटात. ह्या प्रमाणे आमी सगळीं सर्व गुण